में सबके भोजपुरिया लइका के प्रणाम। भाई लोग, सावन के महीना बा। ई महीना में केहू बाबा भोले से दूर कैसे रही। तो हमहू पहुँच गईनी अपन हाजिरी लगावे अपना अरे राज के बाबा सोमेश्वर नाथ के दरबार में। कहल जाला कि अरे राज के बाबा स्वयंभू हुए, मने खुदे से बाबा प्रकट भइल बाड़े। सोमेश्वर बाबा मनोकामना सिद्धि ला विख्यात बाड़े। यही से इनका के मनोकामना पूरक महादेव भी कहल जाला। बतावल जाला कि रामायण काल में जब राम जी बियाह करके लौटत रहे तो राम जी या सीता जी जन पूजा कैले रहे। अपने सबन भी कब मोतिहारी आवत बानी तो अरे राज जरूर आई आ बाबा के दर्शन करी। रउआ सबन के मनोकामना जरूर पूरा करिए। हर हर महादेव।